ई वर्ष भी 31वा महाशिवरात्रि जात्रा महोत्सव हमारो जिला पंचायत सदस्य माजी गौतम पाटील वेदिके पर आवणु करन विनंती करू छो। हर वर्ष जात्रा महोत्सव वचो, ई वर्ष भी 2024 आज अत जात्रा महोत्सव वेरो छ। ये महोत्सवेर अतेरो हमारो महाराज ई जमी, ई जागा येन देवलोक करमेलो जकोण 501 लिंग प्रतिष्ठान करन हर धर्मेवाळेन अत आन मठेम आन शिव भगवानेर, शिवलिंगेर आशीर्वाद लेन जावणु करन केन करमेलो जकोण हमारो महाराज श्री श्री पर्वतलिंग परमेश्वर महाराजेर पाद कमलेन कोटि कोटि नमन करन आज वेदिके पर छ जकोण अज्जको वेदिके मेल आशीर्वाद बापू, 1 ಮಿನಿಟ್, बहुत ನಮ್ಮ ಗುರುಗಳು ಭರತ್ನೂರದಿಂದ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಗುರುಗಳ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಬಂದ ಶ್ರೀ ಶ್ರೀ ಚಿಕ್ಕ ಗುರು ನಂದೀಶ್ವರ ಮಹಾಸ್ವಾಮಿಗಳ ಪಾದಕಮಲಕ್ಕೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತಾ, ನಮ್ಮ ಅಭಿನವ ರಾಚೋಡು ಶ್ರೀ ಶಿವಾಚಾರ್ಯ ಚಂದನ್ ಖೇರ್ ಅವರ ಪಾದಕ್ಕೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತಾ, ಸಿದ್ಧಲಿಂಗ ಮಹಾರಾಜರ ಪಾದಕ್ಕೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತಾ, ಶ್ರೀ ಶ್ರೀ ಅಲ್ಲಂ ಪ್ರಭು ಲಿಂಗೇಶ್ವರ ಮಹಾಸ್ವಾಮಿಗಳು ವಿರಕ್ತ ಮಠ ನಾಗೂರ್ ಅವರ ಪಾದಕ್ಕೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತಾ, ಶ್ರೀ ಬಸವಲಿಂಗ ಶಿವಾಚಾರ್ಯ ಹಿರೇಮಠ ಕೋಡ್ಲಿ ಅವರ ಪಾದಕ್ಕೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತಾ, ಜೇಮ್ ಸಿಂಗ್ ಮಹಾರಾಜರ ಪಾದಕ್ಕೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತಾ, ಬಲಿರಾಮ್ ಮಹಾರಾಜರ ಪಾದಕ್ಕೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತಾ, ಮುರಾರಿ ಮಹಾರಾಜರ ಪಾದಕ್ಕೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತಾ, ಲೋಕೇಶ್ ಮಹಾರಾಜ್, ಅನಿಲ್ ಮಹಾರಾಜ್, ಶಂಕರ್ ಮಹಾರಾಜ್, ಮಾತೋಶ್ರೀ ಲತಾದೇವಿ, ಸುರೇಶ್ ಮಹಾರಾಜ್, ವಿಠ್ಠಲ್ ಮಹಾರಾಜ್, ನಾಗನಾಥ್ ಮಹಾರಾಜ್, ವಿಲಾಸ್ ಮಹಾರಾಜ್, ಮಾತುಶ್ರೀ ಮಹಾದೇವಿ ಯಾಡಿ, ಕಲಾವತಿ ಯಾಡಿ, ಗೀತಾ ಯಾಡಿ, ಶಾಂತಾದೇವಿ ಯಾಡಿ, ಸುರತಾದೇವಿ ಯಾಡಿ, ರಮಾದೇವಿ ಯಾಡಿ, ಎಲ್ಲ ಶ್ರೀಗಳ ಪಾದಗಳಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತಾ, ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಧ್ಯಕ್ಷತೆ ವಹಿಸಿದ ಶಾಸಕರಾದ ಅವಿನಾಶ್ ಜಾಧವ್ ಅವರೇ ಮತ್ತು ಈ ಭಾಗದ ನಾಯಕರಾದ ಗೋಪಾಲರಾವ್ ಕಟ್ಟಿಮನಿ ಅವರೇ, ರವಿ ಕೋರಿ ಸಾಹೇಬ್ರೆ, ಅರವಿಂದ್ ಚವ್ಹಾಣ್ ಅವರೇ, ರಾಮು ಎಂ ರಾಠೋಡ್ ಅವರೇ, ಶ್ಯಾಮರಾವ್ ರಾಠೋಡ್ ಅವರೇ, ರಾಜು ಪವಾರ್ ಅವರೇ, ರಾಜು ಪಿ ಜಾಧವ್ ಅವರೇ, ಪ್ರೇಮ್ ಸಿಂಗ್ ಜಾಧವ್ ಅವರೇ, ಶಿವರಾಜ್ ಎಚ್ ಪಾಟೀಲ್ ಗೊಣಗಿ ಅವರೇ, ಅಲ್ಲಂಪ್ರಭು ಪಾಟೀಲ್ ಹುಲಿ ಚಂದೂರ್ ಅವರೇ, ಅಂಬರ್ ಜಾಧವ್ ಅವರೇ, ದೇವ್ಜಿ ಜಾಧವ್ ಅವರೇ, ಅಂಜನಾ ಕಿಶೋರ್ ಜಾಧವ್ ಅವರೇ, ಶ್ರೀಮತಿ ಸೀಮಾ ಕಮಲ್ ರಾಠೋಡ್ ಅವರೇ, ಶ್ರೀಮತಿ ನಾಗವೇಣಿ ಎಸ್ ರಾಠೋಡ್ ಅವರೇ, ಶ್ರೀಮತಿ ನೀಲಮ್ಮ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಕೋರಿ ಅಧ್ಯಕ್ಷರು, ಅವ್ರ ಮನೆಯವರು ಬಂದ ರವಿ ಕೋರಿ ಅವರು, ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಶಾಮರಾವ್ ಪವಾರ್ ಅವರೇ, ಶಂಕರ್ ಜಾಧವ್ ಮುಂಬೈ ಅವರೇ, ಕಿಶನ್ ಪವಾರ್ ಅವರೇ, ಧನು ಚೌಹಾಣ್ ಅವರೇ, ಶ್ರೀಕಾಂತ್ ಬಲಿರಾಮ್ ರಾಠೋಡ್ ಅವರೇ, ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಆಸೀನರಾದ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯರೇ, ನಂದ मार मुंडाक बेट डाव सान नायक कारभारी, ಪತ್ರಕರ್ತ ಬಂಧುಗಳೇ, ಪ್ರಿಂಟ್ ಮತ್ತು ಎಲೆಕ್ಟ್ರಾನಿಕ್ ಮೀಡಿಯಾದವರೇ, ದೂರ ದೂರದಿಂದ ಬಂದ, ಬ್ಯಾರೆ ರಾಜ್ಯದಿಂದ ಬಂದ ಅಭಿಮಾನಿಗಳೇ, ಪರ್ವತಲಿಂಗ ಪರಮೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜರ ಭಕ್ತರೇ, ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತಾ, ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಜಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವ ನಡೀತಾ ಇದೆ. ಇವತ್ತು ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ದೂರ ದೂರದಿಂದ ಜನರು ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಆಶೀರ್ವಾದ ತಗೊಂಡು ವರ್ಷಕ್ಕೊಮ್ಮೆ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ತಮ್ಮ ಸಮಸ್ಯೆಗಳನ್ನ, ತಮ್ಮ ಬೇಡಿಕೆಗಳನ್ನ, ತಮ್ಮ ಅಳಲನ್ನು ತೋರಿ ಇವತ್ತು ಮಹಾರಾಜರ ಆಶೀರ್ವಾದ ತಗೊಳ್ಲಿಕ್ಕೆ ಬಂದ ಇದ್ದಾರೆ. आज हमारो विठ्ठल जाधव भी है, बीबी नायक भी है, वेदिके पर आणो। बीबी नायक जी, विठ्ठल जाधव जी वेदिके पर बरबेकु। आज घणो दूर दूरेती, वर्षेम कोणा मुंबईती दूर दूरेती तहान आज महाराजेर आशीर्वाद लेता माझा आपण। आज आपण ई समाज, आपण महाराजेने बरे बंजारा समाज कोनी, आज ಎಲ್ಲಾ ಸಮಾಜದವ್ರು ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಒಂದಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಆಶೀರ್ವಾದ ತಗೊಳ್ಲಿಕ್ಕೆ ಬರ್ತಾರೆ. ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಮಹಾರಾಜರು 501 ಲಿಂಗಗಳನ್ನು ಪ್ರತಿಷ್ಠಾನ ಮಾಡಿ ಇವತ್ತು ಕಲಬುರಗಿಯಲ್ಲಿ ಒಂದು ಇತಿಹಾಸ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇಡೀ ಕಲಬುರಗಿಯಲ್ಲೇ ಒಬ್ಬ ಬಂಜಾರ ಸಮಾಜದ ಸ್ವಾಮಿಗಳು ಎಲ್ಲ ಸ್ವಾಮಿಗಳು ಎಲ್ಲ ಸಮಾಜದವರಿಗೆ ಕೂಡಿಸಿ ಇವತ್ತು ಈ ಭಾಗಕ್ಕೆ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಕ್ರಾಂತಿಕಾರಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. हमार एकच विनंती छ, आपण समाजवाळ, आपण से भळन, आपण महाराजेर नेतृत्वेमा, महाराजेर आशीर्वादेती आचे काम करते जामा। आपण छिचापरून आचो शिक्षण दा, आपण छिचापरून आचो संस्कार दा। आज मन मार बेटान म एमपी होणु कतो। आज महाराजेर घणो मोटो आशीर्वाद छ, तमार सेर आशीर्वाद छ। आज भारत देशमाई सनातन धर्म, सनातन धर्मेर बारेमाई, सनातन धर्मेन आज कोण ओर बारेमाई उल्टा सीधा वाती कोळा भी घण पैदा वेगे। आपण परंपरा, आपण संस्कार, आपण संस्कृती, आपण आंगे पिळगेन देवणो। आपण संस्कार कांई बा कतो, आपण संस्कृती, आपण कला, आपण बंजारा समाजेन ओळखच आपण संस्कार, संस्कृती, कलाती। आज राम मंदिर अयोध्या निर्माण वेगी। आज महाराजेर आशीर्वादेती, तमार सेर आशीर्वादेती, म एमपी when, मन पार्लिमेंटेम भी वाती करेर अवकाश मोका मळो। पार्लिमेंटेमाई कर्नाटक वडीती मन एकलेनच वाती करेन दिने, 5 मिनिट टाइम दिने ते, म 9.5 मिनिट लेन, आपण सारी बंजारार इतिहास, आपण रामराव बापूर इतिहास, आपण बाबूसिंग महाराजेर इतिहास, आपण बंजारा राम कुण कतो, राम केरो छ कतो, बंजारा समाजेरो राम छ कन। हाँ, तालिया, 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 तालिया। हमार काम चालू वच राम राम करके। कांई भी होतो राम नाम, बगर राम नामेर आपण आंग जामानी। आज सारी हिंदुस्तानेम 500 वर्षेर सपनो आज पूरा वेगो छ। अयोध्यामाई राम मंदिर निर्माण वेगी छ। आज जको नवो युग चालू वेगो छ। आज भारत देशेमाई बंजारा कांई छ कन लोकुन भी मालम वेरो छ। भारत देशेमाई बंजारा कुण छ कन लोक जापा संघटना हुई ती कोनी। रामराव बापूरो घणो मोटो सपनो वेतो। दिल्लीमाई सेवालाल महाराजेर झेंडा झोलणो, दिल्लीमाई जो लक्खीशाह बंजारा ओर जमीन छ वत आपण एक हर वर्ष ओर कार्यक्रम कन बापूरो सपनो वेतो, आज वो सपनो पूरो करणो कतो, आज तमार आशीर्वादेती आज वो सपनो पूरो वेगो छ भाई। आज पौरादेवी बी आपण पौरादेवी काई काचा कतो बंजारा समाजेर काशी काचा। पौरादेवी बी आज हम जकोण डेलिगेशन जेन रामराव बापू हम छ जकोण नरेंद्र मोदीजीन भळन पौरादेवी डेव्हलप वेणो, अभिवृद्धी वेणो, आपण मठ सेवालाल महाराजेर समाधी जो दुसरे जागा पर छ, ओन लेलेन अन रामराव बापूर समाधी बी अभिवृद्धी वेणो करके घणो मोटो सपनो वेतो। आज महाराष्ट्र सरकार, म उंदुन धन्यवाद करू छू। आज 592 करोड, 592 कोटी then DC account घालन आज आपण भाग, पूरो भाग आपण पौरादेवी आज अमृतसरे माई कुवत आपणो स्वर्ण मंदिर छ, जो आपण जकोण सेवालाल महाराजेर कर्मभूमी आज जकोण पौरादेवी माई काम वेरो। आज आपण से मठ माने आंग आवणो, आपण सनातन धर्म, आपण परंपरा न भूलणो, आपण संस्कार न भूलणो कन कहते हुए ನಾನು ಶ್ರೀಗಳಿಗೆಲ್ಲರಿಗೆ ಅಪ್ಪವ್ರೆ, ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಕಲಬುರಗಿಯಲ್ಲಿ ಒಂದು ಇತಿಹಾಸ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ನೀವೆಲ್ಲರೂ ನನಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡಿದ ಮೇಲೆ ಪ್ರಥಮ ಬಾರಿಗೆ ಗುಲ್ಬರ್ಗಾದಿಂದ ಭಾರತ ದೇಶದ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಆಗಿ 77, 78 ವರ್ಷ ಆದ್ಮೇಲೆ ಪ್ರಥಮ ಬಾರಿಗೆ ಕಲಬುರಗಿಯಿಂದ ಹೊಸ train starting from Kalaburagi to Bengaluru ಆಗ್ತಾ ಇದೆ. तालियां, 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 जोर से। ಇವತ್ತು ನಾನು ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಬೇಕು. 4:30ಗೆ, 4 ಗಂಟೆಗೆ ಫ್ಲಾಗ್ ಆಫ್ ಮಾಡಬೇಕು. ಅಲ್ಲಿ ಬಹಳ ದಿನ ಆದ್ರೂ ಕೂಡ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ತರ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ನಾನು ಗುರುಗಳ ಆಶೀರ್ವಾದ ತಗೊಂಡು ನಾನು ಅಲ್ಲಿ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ನಾಳೆ ಮತ್ತು ನಾಡದ್ದು ಒಂದು ವಂದೇ ಭಾರತ್ ಟ್ರೈನ್, ವಂದೇ ಭಾರತ್ ಟ್ರೈನ್ ಕೂಡ ಕಲಬುರಗಿಯಿಂದ ಬೆಂಗಳೂರಿಗೆ ಉದ್ಘಾಟನೆ ಆಗ್ತಾ क्या बात है! और एक बार तालियां, और एक बार तालियां, और एक बार तालियां। ಕೆಲಸ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಮತ್ತು ಇನ್ನೊಂದು ಅಜ್ಜೆಕೋ आपण समाज मुंबई जाव करताय, हैदराबाद जाव। Photos, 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 photos. Migrant labour वलसे when जाव। ई घणो मोटो सवाल होतो। आज कलबुर्गा माई, ಗುಲ್ಬರ್ಗಾದಲ್ಲಿ ಇವತ್ತು mega textile park, mega textile park, 1 lakh ಜನರಿಗೆ ಡೈರೆಕ್ಟ್ ಎಂಪ್ಲಾಯ್ಮೆಂಟ್, 2 ಲಕ್ಷ ಜನರಿಗೆ ಇಂಡೈರೆಕ್ಟ್ ಎಂಪ್ಲಾಯ್ಮೆಂಟ್। ए, गोपाल, ऊपर स्टेज के बन रहा है। ಸ್ಯಾಂಕ್ಷನ್ ಮಾಡಿ। गोपाल बे। ಇಲ್ಲಿ ಯಾರಿಗಂದ್ರೆ degree, thank you, ITI, Gopal, तू स्टेज पर क्या बोल रहा है? ಕೇವಲ 4ನೇ ಪಾಸ್ ಆದವರು ಅಲ್ಲಿ ಟ್ರೈನಿಂಗ್ ತಗೊಂಡು ಅಲ್ಲಿ ಅವ್ರಿಗೆ ತಿಂಗಳಿಗೆ कम से कम 25,000ದಿಂದ 40,000 ಇನ್ಕಮ್ ಆಗುವಂತ ದೊಡ್ಡ ಸ್ಕೀಮ್ ನಮ್ಮ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವರು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಬಹಳ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಇದು ಯಾರು ಪಾರ್ವತಿ ಪರಮೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜ್ ಅವರ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ, ಅವ್ರ ಶಕ್ತಿಯಿಂದ ನಮಗೆಲ್ಲ ದೇವಸ್ಥಾನದ 15 ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ತಂದು ಇವತ್ತು ಸೇವೆ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ನಮಗೆ ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲ ಸಾಧು ಸಂತರಿಗೆ, ಎಲ್ಲರಿಗೆ ನಾನು ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ತೀನಿ. ಮತ್ತೆ ಮುಂದೆ ಇನ್ನೊಂದು 2 ತಿಂಗಳು, 1.5, 2 ತಿಂಗಳಾದ್ಮೇಲೆ ದೊಡ್ಡ ಎಲೆಕ್ಷನ್ ಆಗೋದಿದೆ. ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಾನು ದೇವರು ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ಎಲ್ಲ ಶ್ರೀಗಳ, ಎಲ್ಲ ಮಹಾರಾಜ್ಗಳ, ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಆಶೀರ್ವಾದ ನನಗೆ ಆಗ್ಬೇಕಾಗ್ತದೆ. ಅದು ಆಶೀರ್ವಾದ ಕೂಡ ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ಕೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಂದೇನೆ. ನಾನು ಮೊನ್ನೆ ಚಿಂಚೋಳಿನೂ ಹೇಳಿದೆ, ಇವತ್ತು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ನಾವು ಮನುಷ್ಯರಿದ್ದೀವಿ, ನಾವು ದೇವರಲ್ಲ. ನಮ್ಮ ಕಣ್ಣಿಂದ ಒಂದು ಸಣ್ಣ ಪುಟ್ಟ ಏನಾದ್ರು ತಪ್ಪಾದ್ರೂ ಕೂಡ ನನಗೆ ಕ್ಷಮೆ ಮಾಡಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನನಗೆ ಒಂದು ಪಾರ್ಲಿಮೆಂಟ್ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಹತ್ರ ಕೂಡ್ಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕು. राज्यगण, हमार काई तो भूल चुकी वेगी हुई है, जाने अनजाने माई, हमुन माफ करन। भारत देश माई अजोगना गोरमाटी तमारो भाई, तमारो बेटा अवकाश मळरो छ, मन आशीर्वाद देन, अजगना मन दिल्ली माई नरेंद्र मोदी जी सोबत बेसेन आशीर्वाद देणु करके तमार पादेन नमन कर मन विनंती करू भाई। आपण घण समस्या अबे घण कोशिश कीदे, ई सीट दुसरे दरामा, दुसरे जाती दरा चालरी कोशिश, पण वो हमार बापूर आशीर्वादेती वो कोशिश नाकाम वेजावच। आपणून जेन अवकाश मळच, तमार आशीर्वाद देणु कनके तम हमुन आशीर्वाद देणु विनंती करन। आज ಅಜ್ಜಗಣ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಆಸೀನರಾದ ಎಲ್ಲ ಶ್ರೀಗಳ ಪಾದಕಮಲಗಳಿಗೆ ಸಾಷ್ಟಾಂಗ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತಾ, ನಾನು ನಿಮ್ಮ ಪರವಾನಗಿ ತಗೊಂಡೆ. ನಾನು ಬಹಳ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದೆ, ನಾನು ಮಿಸ್ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕಾಗಲ್ಲ. ಅದು train flagging of ಇದೆ, ಅದಕ್ಕೆ ತಮ್ಮ ಪರವಾನಗಿ ತಗೊಂಡು, ಪರ್ಮಿಷನ್ ತಗೊಂಡು ನನ್ಗೆ ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಡು ಅಂತ ಹೇಳಿ ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ನಂದೆರಡು ಭಾಷಣ ಮುಗಿಸಿ, ನನ್ನ ಅವಿನಾಶ್ ಜಾಧವ್ MLA ಅವರು ಇಲ್ಲಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮುಗಿಯೋವರೆಗೆ ಇರ್ತಾರೆ. ನಿಮ್ಮ ಎಲ್ಲರಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡಿ ಎರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೀನಿ. ಧನ್ಯವಾದಗಳು, ಧನ್ಯವಾದಗಳು. हात जोडन विनंती करू छू। हात जोडन, कोई मारणार बाहेर ना आवणो। वाह, वाह, क्या बात है। तालियां मारो भाई, तालियां मारो। सो कार्यक्रम करलेन जावणो। हा, हा, हा। मन मजबूरी छ जायेर। मार दुसरं वाट छेई। वो जायेर छ, तम कोई मारणार एक दी तीन ना कुणस गनमॅन, दी तीन माणस छ, वो छोड देन, ई वेदिके छोडन न जावणो, अन दूर दूर कत तम खाणो खारे छो, कत देवे ढैं छो, कत्ती बी रतो, ये मंटपेमान बेसणो कन हमार हात जोडन विनंती छ। Thank you, thank you. काय कतो वर्षे मेघनाथ अतरा स्वामी लो, अंडा अतरा आते ते कोनी। आज हमार से मुत्या, आज वीरशैव लिंगायत समाजेर बी से स्वामी आपण प्रोग्रामेम आरे छ, तम से बेसन जावणो कन के विनंती करू छू। धन्यवाद, धन्यवाद सेन। जो आपण जनप्रिय सांसद डॉक्टर उमेश जाधव साहब सभेन उद्देशिताने जो वाते के, ये आज एक देव बनाना बेसणो बा ये जागे पर कतो घाड मोट वात छ। तमरेन से मानव तमार बेटा छु। पहिला होटो कत साप विच्छु एकदम झाडी जंगलेर माई अतरा पवित्र स्थानेर माई आपण दिल्ली माई पार्लियामेंट बनाए जो। ನಮ್ಮ ಈ ಭಾಗದ ನಡೆದಾಡುವ ದೇವರು ಹಾಗೂ ಪರ್ವತಲಿಂಗ ಪರಮೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜರ ಪಾದಕ್ಕೆ ನಮಸ್ಕರಿಸಿ ಹಾಗೂ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಕೂತಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಗುರುಗಳ ಪಾದಕ್ಕೆ ನಮಸ್ಕರಿಸಿ ಹಾಗೂ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಕೂತಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಮುಖಂಡರು, ನಾಯಕರು, ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಸದಸ್ಯರು, ಎಲ್ಲ ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತ್ ಸದಸ್ಯರು, ಎಲ್ಲ ಸೂಪರ್ ಆಗಿದೆ ಸರ್, ಸೂಪರ್ ಆಗಿದೆ. ಮಾನ್ಯರಿಗೆ ನನ್ನ ನಮಸ್ಕಾರ. ಹಾಗೂ ವೇದಿಕೆ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಕೂತಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಊರಿನ ಮುಖಂಡರು, ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ನಾಯಕ, ಎಲ್ಲ ಎಲ್ಲರಿಗೆ ನಮಸ್ಕಾರ. ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಕೂತಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಗೌಳಿಗೆ, ಚೌಕಾಳಿಗೆ ನಾ ಒಂದು ಇದು ಮಾಡ್ಕೊತೀನಿ ವಿನಂತಿ. ನಮ್ಮ ಭಾಷೆದಾಗ ನಾ ಒಂದೆರಡು ಮಾತು ಮಾತನಾಡ್ತೀನಿ. ಆಮೇಲೆ ವೇದಿಕೆ पर बेटे देखो नायक कारभारी, वेदिके मुंडाक बेटे देखो आपण ते तागे ते आम्ही देखो नायक कारभारी डावसण और हमारी याडियो असे ग्राम पंचायत मेंबर सदस्य, तालुका पंचायती, जिल्हा पंचायत सदस्य सेन राम राम। आज ये बागे माई लार सेवालाल महाराज आपण समाजेन सेवडी हिंडन लदेणी लादन सेवडी आंध्र, तेलंगाणा, महाराष्ट्र माई लार चालतो फिरतो देव आपण समाजेन एक मुख्य वाहिनी लाय सारू, जागृती करे सारू सेवडी हिंडन आपण समाजेन जो ओगट करके जो आपण ये बागे माई, ये जनरेशन माई आपण रामराव महाराज आधार दे करणो पड़े। रामराव महाराज एवढी आपण कर्नाटके माई ते तांडावो हिंडताणी अन लार आपण ब्रह्म विष्णु महेश सजू परशुराम महाराज, बळीराम महाराज, भीमसिंग महाराज कतो ये बागे मा आपण गुलबर्गा डिस्ट्रिक्ट ये बागे मा आपण त्रिमूर्ती गुरु येते जो येते। वर्षातो सात म्हणून आशीर्वाद येते आपण से महाराज याडियो बी से जाग, से वडी, से तांडे माई, से गामे माई मटावी मध्ये। आज जो आज समाज आंग बणनो, आंग लाणो कतो पहिला काई छ धर्म गट्टी रहणो। जो समाज, आपण समाजेर धर्मेर प्रचार करे आपण महाराज हो, आज उनूर आशीर्वाद येती, ते महाराजेर आशीर्वाद येती, आज एवढी से तांडे माई शैक्षणिक वागी, आर्थिक वागी, राजकीय वागी काई करे जावा कतो आपण आंग आरेचा। आज इनु माई महाराज उनूर कोडगे घणच। अतरा दाड़े ती हो, से हर तांडा उन हिंडताणी आपणेन धर्मेर बारे जागृती करताणी, शैक्षणिक वागेर जागृती करताणी, राजकीय वागी से आशीर्वाद येती आज काई सभा आपण कतो से तालुका पंचायती सदस्य कानी, ग्राम पंचायती अध्यक्ष कानी, मेंबर कानी, एमएलए कानी, आपण सेवडी ती आपण काई आंग आरेचा। शैक्षणिक बी बढरेचा, राजकीय वागी बी बढरेचा। आज आहार officers, PDO, PSI, सेवडी ती काई बच्चा आंग आरेचा। जो आज समाजेन मुळशी समाज रकानी आपण दुसरे समाजेन आपण इकरेन दिटे तो आपण पहिला समाज गट्टी होणो कतो पहिला धर्म गट्टी रहणो, धर्मेर बारी प्रचार रहणो। आज आपण महाराजो अतरा दाड़े ती सेवडी हर तांडा तांडा हिंडन जो आज आपण समाजेर बारे माई, आपण गुरुगळ बारे माई, रामराव महाराज, परशुराम महाराज, ये सेवालाल महाराज, से महाराज नूर लार आपण समाजेर बारे माई से धर्मेर प्रचार करताणी ना जो अतरा मोटो कार्यक्रम करेच हर वर्ष, म्हणून आचो कार्यक्रम करेच। अन आज जो सेवडी तांडे मिळताणी जो असो एक ई करेच सरू, आज जो बलान आपण समाजेर एक असो आचो कार्यक्रम करेच, असे लीडर वो से मुत्या म्हणून एक वेदिके पर बलाताणी आज असो महाशिवरात्री से आता ये भागेर चिंचोळी गुलबर्गा जिल्ला से भक्तादी आताणी जो आशीर्वाद लेरे छ, उन माई म एक छूं, वोर सारू सेर ऊपर आशीर्वाद, प्रवचन परमेश्वर महाराजेर आशीर्वाद हनुज रेणो करताणी केते हुए जो आज बलाताणी सन्मान करताणी दी वाते जो मन करेन दिने छ, वोर सारू राम राम केते हुए मार दी वाते मुगसाऊं छूं। जय।